देवकी परमानन्दम्। कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथम्। कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे। रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर, जय जय माखन चोर। करारविन्दे न पदारविन्दम्। मुखारविन्दे विनिवेशयन्तम्। वटस्य पत्रस्य पुटे शयानम्। बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव। जिह्वे पीत्वामृतमेतदेव। गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री राधे, हरि बोल। विक्रेतुकामाखिल गोपकन्या मुरारिपा आधार चित्त चित्त वृत्ति, दद्यात्मिकं मोहवशाद् गोचर, गोविन्द दामोदर माद्विद्धि। गृहे गृहे गोपवधू कदम्बा, सर्वे मिलित्वा समवाप्य योगं, पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं, गोविन्द दामोदर माद्विद्धि। सुखं शयाना निलये निजेऽपि, नामानि विष्णो प्रवदन्ति मर्त्या, ते निशितं तन्मयतां व्रजन्ति, गोविन्द दामोदर माद्विद्धि। जिह्वे सदैवं भज सुन्दराणि, नामानि कृष्णस्य मनोहराणि, समस्तभक्तार्तिविनाशनानि, गोविन्द दामोदर माद्विद्धि। श्री राधे। सुखावसाने इदमेव सारं, दुःखावसाने इदमेव ज्ञेयं, देहावसाने इदमेव याप्यं, गोविन्द दामोदर माद्विद्धि। श्रीकृष्ण राधा वर गोकुलेश, गोपाल गोवर्धन नाथ विष्णो, जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविन्द दामोदर माद्विद्धि। राधे। त्वामेव याचे मम देहि जिह्वे, समागते दण्डधरे कृतान्ते, वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या, गोविन्द दामोदर माधवेति। श्रीनाथ विश्वेश्वर विश्वमूर्ते, श्रीदेवकीनन्दन दैत्यशत्रो, जिह्वे पिबस्वामृतमेतदेव, गोविन्द दामोदर माधवेति, गोविन्द दामोदर माधवेति, गोविन्द दामोदर माधवेति, गोविन्द दामोदर बालकृष्ण लाल की जय। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। दिल विच वसना श्यामा वेरना, अखियां तों दूर। दिल विच वसना, दिल विच वसदा श्यामा वेरना, अखियां तों दूर। दिल विच वसना श्यामा वेरना, अखियां तों दूर। तुस की जानो मोहिना वे मैं तां किन्नी मजबूर। तुस की जानो श्यामा वे मैं तां किन्नी मजबूर। दिल विच वसना श्यामा वेरना, अखियां तों दूर। श्री राधे हरि। मैं ओसियां पावां नाले किस नूं सुनावां। मैं ओसियां पावां दुख किस नूं सुनावां। आके दस जा श्यामा वे साडा की ऐ कसूर। आके दस जा श्यामा वे साडा की ऐ कसूर। दिल विच वसना श्यामा वेरना, अखियां तों दूर। श्री राधे। तेरी याद सतावे सानू नींद ना आवे। तेरी याद सतावे सानू नींद ना आवे। श्यामा तेरा विछोड़ा सानू वड वड खावे। श्यामा तेरा विछोड़ा सानू वड वड खावे। कदी क्षमा वे सानूं मिल जा जरूर। तरले पांदी क्षमा वे सानूं मिल जा जरूर। दिल विच वसना मोहिना वे, रहना अखियां तों दूर। आखदे जियां कस्तूरी कुंडली वसे मृग ढूंढे वन माही, ऐसे घट घट राम हैं दुनिया देखे नाहीं। मृग नाभि कस्तूर वसे, भटकत जंगल होए, राम बसे सबके हृदय में, पर समझे नहीं कोई। जियां राम सारेआं दे दिलां च वास करदे, जियां मृग दी नाभि दे विच कस्तूरी हुंदी ते ओह् सारें गी तुपदा, ते ओह् सारें गी तुपदा कि खुशबू कुत्थों आवा दी, खुशबू कुत्थों आवा दी। पर उसी एह् निं पता लग्गा दा कि खुशबू ओह्दी धुन्नी च आवा दी, खुशबू ते ओह्दी धुन्नी दे विच ऐ। जियां मृग दी धुन्नी दे विच खुशबू हुंदी कस्तूरी दी, ओह् तुपदा खुशबू कुत्थों आवा दी ऐ। जंगल फिरदा ऐ, हर इक जगह फिरदा, लेकिन उसी खुशबू पता नहीं लगदा, खुशबू कुद्धरों आवा दी ऐ। खुशबू कुद्धरों आवा दी, उसी पता नहीं लगदा, लेकिन असली खुशबू ते ओह्दी धुन्नी दे विच ऐ। इयां कस्तूरी कुंडली वसे मृग ढूंढे वन माही, ऐसे घट घट राम हैं दुनिया देखे नाहीं। इयां घट घट दे विच परमात्मा रचे दा, पर लभदा नहीं कुसै गी। जियां दुद्धा दे विच मलाई हुंदी, मलाई दे विच घ्यो होंदा, मक्खन होंदा, लेकिन निकलदा कि'यां? जिसलै उसी तपाया जाए। अंदर दा राम भी उसी समें लभदा जिसलै अस अपने आप गी तपाइए। ते फिर दिल विच वसना क्षमा वे, रहना अखियां तों दूर। तरले पांदी क्षमा वे सानूं मिल जा जरूर। दिल विच वसना क्षमा वे, रहना अखियां तों दूर। श्री राधे हरि बोल। आपे कहंदा सी आना, जाके खत भी ना पाया। आपे कहंदा सी आना, जाके खत भी ना पाया। सानूं तुसां भी भुलाया, साथों जांदा नहीं भुलाया। सानूं तुसां भी भुलाया, साथों जांदा ना भुलाया। मैं भी रोनी क्षमा वे, तू भी रोवेगा जरूर। च बस्सना, शामां बेरे ना अक्खियां तो दूर। श्री राधे, हरि बोल। इक तेरा ही सहारा, तू भी मोड़ लेआ मुख। इक तेरा ही सहारा, तू भी मोड़ लेआ मुख। लाया छोटी जेही जिंदगी नू प्हाड़ जेहा दुख। याद तेरी शामां वे बन गई दिल दा कसूर। याद तेरी शामां वे बन गई दिल दा कसूर। दिल विच बस्सना, मोहिना वे रहना अक्खियां तो दूर। दिल विच बस्सना, शामां वे रहना अक्खियां तो दूर। तुसगी जानो शामां वे मैं तां किन्नी मजबूर। तुसगी जानो शामां वे मैं तां किन्नी मजबूर। तुसगी जानो मोहिना वे मैं तां किन्नी मजबूर। बाल कृष्ण लाल की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। थोड़ी आवाज सैट करो, आवाज सैट नहीं है। की होया दस्सो? एह् गूंजा दी बड़ी आवाज। ते गूंजनी है, जे तुसीं बंद कर दो ते गूंजनी, जो गाना फिर नहीं गूंजनी। थोड़ा घट्ट करो ना, तुसीं मैं जो बोलना फिर होंदा जो। श्री राधे, हरि ओम। ओम। इक्को जेहा तो करने पैंदा। थोड़ा बढ़िया तो बड़ा सुंदर आखा दे। कि ईश्वर गी पाना ते प्रेम कन्नै कोई उसी रिझाई सकदा, प्रेम कन्नै कोई उसी पाई सकदा। भगवान कोलों सिर्फ एह् चीज मंगनी, हे प्रभु, तेरे दरबार कि'यां आया जाए, बस ऐसा कोई साधन दस्सी ओड़। परमात्मा दे अग्गें इहो अरदास करनी कि हे प्रभु, तेरे दरबार उप्पर कि'यां पुज्जां, बस ऐसा कोई साधन मिगी दस्सी ओड़ो। तेरे दरवाजे उप्पर मैं कि'यां आवां, ऐसा कोई साधन दस्सो। जे तुसीं आखदे ओ कि बड़ी बड़ी तप होवे, बड्डा तप होवे, तां कोई मेरी शरणागति करी सकदा। जे परमात्मा तुस एह् सोचदे ओ कि बड्डे बड्डे साधन करने कन्नै कोई थुआड़ी शरणागति होई सकदा, ते प्रभु, एह् सब ते मेरे कोल है नहीं, एह् सब ते मेरे कोल नहीं है, लेकिन जो मेरे कोल है, उसी लेइयै गै स्वीकार करी लो मिगी। अजामिल ने प्रभु केह् कीते दा हा साधन, जेह्ड़ा तू उसी अपनाई लेआ? पूतना ने केह् साधन कीते दा हा, जेह्ड़ा तू उसी अपनाई लेआ? परमात्मा अग्गें इयो अरदास करनी कि हे प्रभु, तेरे चरणा च कि'यां आया जाए। भगवान गी आखना कि हे प्रभु, अस तेरे बच्चे हैं, तू साढ़ा पिता है। और बच्चेआं कोलों जेह्दी कोई गलती भी होई जाए ते पिता उसी माफ करदा। हां, मन्नेआ में पापी ऐं, अधमी ऐं, नीच ऐं, मेरे कर्म इन्ने माड़े ऐ कि में थुआड़ी शरण च आने जोगा भी नहीं ऐ। लेकिन फिर भी प्रभु, मैं इन्नी गल्ल भी सुनी है कि जो तुम्हारी शरण में जाकर एक बार ये कह देता है कि हाँ प्रभु, पापी है ते है, लेकिन है ते तेरा गै है ना, है ते तेरा गै अंश है ना। जे प्रभु तुहीं गै माफ नहीं करगे, ते सानू कौन माफ करग? एह् शरणागति भी ते कोई बजारों नहीं मिलदी ना। जे एह् शरणागति बजारों मिलदी होंदी ते कौन ता खरीदियै लेई आंदे इसी। बस भगवान अग्गें केह् अरदास करनी, मेरा तार हरि से जोड़े, मेरा तार हरि से जोड़े, ऐसा कोई संत मिले। भगवान अग्गें अरदास करनी कि प्रभु, इन्नी समर्था साढ़े कोल नहीं है कि डायरेक्ट तेरे चरणा च आई जाचै। हैं? हून जि'यां इक कीड़ी होवे, ते उस कीड़ी ने समुंदर पार करना होवे, ते ओह् कि'यां करग? इ'यां समुंदरा च सिद्धी जाग, ते डुब्बी जाना, मरी जाना। लेकिन जे कोई ओह् बेड़ी दा स्हारा लवे, कोई जहाज दा स्हारा लवे, ते ओह् कीड़ी समुंदर पार करी सकदी ऐ। कीड़ी, अस लोक कीड़ी, जहाज जेह्ड़ा ऐ, बेड़ी जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी बेड़ी ऐ, जहाज ऐ, ओह् केह् चीज ऐ? जहाज ओह् जेह्ड़ी चीज ऐ, तो मैं सना रहा हा कि परमात्मा कोलों केह् मंगना कि ऐसे संत कन्नै साढ़ा मेल कराई ओड़ो। जि'यां ओह् कीड़ी समुंदर पार नहीं करी सकदी, लेकिन जो कीड़ी जहाज दे उप्पर चढ़ी आए ते समुंदर पार करना ओह्दे वास्तै कोई बड्डी औखी गल्ल नहीं है। जहाज होंदे गुरु महाराज, और साढ़ी बरगी कीड़ियां जिसलै गुरु महाराज दे चरण फड़ी लैंदियां ते अस भी इस भव सागर कोलों पार चली जंदे। मेरा तार हरि से जोड़े, ऐसा कोई संत मिले। मेरा तार हरि से जोड़े, ऐसा कोई संत मिले। मेरा तार प्रभु से जोड़े, ऐसा कोई संत मिले। श्री राधे हरि बोल। बड़ा सुंदर गाया कि संत दर्शन को चलिए तज माया अभिमान, संत दर्शन को चलिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरूं कोटि यज्ञ समान। संतां दे दर्शन करने वास्ते जाओ ते अपने अभिमान गी घर छड्डी आओ। जियां जियां संतां दे दर्शन करने वास्ते अग्गे जाओ, अपना अभिमान घर छड्डी आओ, ते जियां जियां पैर, इक इक पैर अग्गे बधांदे जाओ, ते कोटि यज्ञ समान इंसान गी पुन्न लभदा, फल लभदा। ज्यों ज्यों पग आगे धरूं, कोटि यज्ञ समान। कोटि जग्गां दे समान होंदे ऐ। और उ'नें आखेआ, संत दर्शन करने कन्नै केह् होंदा? संत दर्शन कन्नै केह् होंदा? संत दर्शन कैं करना चाहिदा? आखदे, जेह्ड़ा गीता दा पाठ करो, हैं, गीता दा थोह्ड़ा पाठ करी लैओ। जिन्ना पाठ गीता दा पाठ करने दा फल लभदा, जिन्ना फल बाणी पढ़ने दा लगदा, जिन्ना फल भगवान दी कथा सुनने दा लभदा, उन्ना फल केवल संत दे दर्शन मात्र करने कन्नै लब्भी जंदा। जे कोई संत लब्भी जाए ते समझी लैओ कि इन्ना पुन्न थुआड़ी झोली च आई गेआ। ऐसा कोई संत मिले, मेरा तार प्रभु से जोड़े, ऐसा कोई संत मिले। श्री राधे। संत दर्श के बड़े महात्म, मेरे मन के नाके मोड़े, ऐसा कोई संत मिले। मेरे मन के भ्रम को तोड़े, ऐसा कोई संत मिले। तो संत दर्शन दी गल्ल मैं करा दा हा। इक बारी गुरु नानक देव जी इक पिंड दे विच जंदे। जियां उस पिंडा च जान लगे ते रस्ते च इक कुसै दा घर आया। गुरु महाराज जी मर्दाने गी आखदे, "मर्दानेआ, मर्दानेआ, इस झोंपड़ी दे विच रात रुकना।" मर्दानेआ, इस झोंपड़ी दे विच असें रात रुकना। इस कुल्ली च जेह्ड़ा रौंह्दा, उसी आख कि तेरे दरवाजे पर गुरु नानक देव जी आए न। मर्दाना चली गेआ उस कुल्ली दे अंदर, आखन लगा कि गुरु महाराज जी ने बुलाया, गुरु महाराज जी आखा दे कि रात थुआड़े घर रुकना अज्ज। ते जेह्ड़ा कुल्ली आह्ला बंदा हा ना, ओह् आखन लगा, "कोई गल्ल निं महाराज जी, कोई गल्ल निं।" दौड़दा गेआ ते गुरु नानक देव जी गी लिआने वास्ते अग्गें गेआ। "आओ स्वामी आओ, अज्ज कीड़ी दे घर परमात्मा आया ऐ, कीड़ी दे घर रब्ब आया, कीड़ी दे घर अज्ज रब्ब आया।" सच्चा पातशाह, जे मैह्ल होंदे ते मैह्लां च तुहानू ठैहरांदा, पर कुल्ली ऐ, चलो तुहानू कुल्ली दे विच अज्ज मैं थुआड़ा डेरा लान्ने आं। ते गुरु नानक देव जी आखन लगे, "कोई गल्ल निं, जे परमात्मा दी दित्ती कुल्ली ऐ ते कुल्ली दे विच रात रेहियै इत्थै कीर्तन करने आं।" मैं सना दा हा कि गुरु महाराज जी जिस समय घर गे, आखन लगा, "सच्चा पातशाह, जे मैह्ल होंदे ते चलो मैह्लां च तुहानू ठैहरांदा मैं, पर मेरे कोल ते कुल्ली आओ, उस कुल्ली च चरण पाओ। गुरु महाराज जी गे ते गुरु महाराज जी दा आसन लाया, गद्दी लाई। जियां गुरु महाराज दी गद्दी लाई, गुरु महाराज आखन लगे, "इयां गल्लां बातां करियै केह् समें व्यर्थ करना, चलो ईश्वर दा भजन करने आं, पूरी रात कीर्तन करने आं अज्ज।" गुरु महाराज जी दी गद्दी लग्गी, गुरु जी दी गद्दी लग्गी, गुरु नानक देव जी दी। बैठियै पूरी रात उत्थे कीर्तन कीता, पूरी रात परमात्मा दा नाम जपेआ। जिसलै सवेर होई, आखन लगे, "मर्दानेआ, चलो हुन चलिए इत्थों।" जिसलै जान लगे, थोड़ी दूर पुज्जे ते गुरु नानक देव जी मर्दाने गी आखदे, "मर्दानेआ, जा, जिस झोंपड़ी च रेह् हे ना, उस झोंपड़ी गी ना डगाई आ, जा, उस झोंपड़ी गी तोड़ी आ।" जिस वेले मर्दाने ने इन्नी गल्ल सुनी, आखन लगा, "गुरु महाराज जी, राती रुकने वास्ते उ'नें सानू थां दित्ती ते हुन उं'दी असें झोंपड़ी तोड़ी ओड़चै।" गुरु महाराज आखन लगे, "जाओ, गुरु दी आज्ञा दा पालन करना चाहिदा। गुरु दी आज्ञा दे विच मैं, तू, क्यों, एह् चीजां नहीं करनियां चाहिदियां।" जिसलै गुरु दी आज्ञा दे विच मैं, तू, क्यों, एह् प्रश्न उट्ठने शुरू होई जान, ते समझी लैना कि असें हल्ले पूर्ण शरणागति नेईं होई दी। गल्ल ते उसलै बननी ऐ जिस वेले पूर्ण शरणागत होई दे होगे। मैं पैह्ले शुरू च एह् बोलेआ कि भगवान दी जे शरणागति पानी ऐ, ते पूर्ण शरणागति होग ते तां परमात्मा लब्भना। शरणागति मतलब अपना हर कुछ परमात्मा गी सौंपी ओड़ना, "परमात्मा, तू जो करगा ठीक करना। मेरी डोरी दी, दीना बंधु दीनानाथ, मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हत्थ ऐ, तू जो मर्जी कर।" आखन लगे, "गुरु महाराज जी, फिर मैं ढाई आं कुल्ली?" गुरु महाराज आखन लगे, "खिट्ट मार, जा, ढाई आ।" जिसलै ओह् कुल्ली ढाई, थोड़ी जी तरपाल रेही, ते पुच्छन लगा, "मर्दाना जी, तुस मेरी कुल्ली कैं ढाऽ दे ओ?" आखन लगे, "गुरु महाराज दा आदेश आया।" "अच्छा, गुरु महाराज दा आदेश आया?" जेह्ड़ी मासा हारी पल्ली लग्गी दी ही, ओह् तुआरी ओड़ी कि गुरु दा आदेश आया। भागवत कथा दे विच कृष्ण भगवान दे गुरु, जिंदे कोलों भगवान पढ़े दे हे, संदीपनी मुनि। संदीपनी मुनि जिस समय गुरु दे अंडर पढ़दे हे ना, ते इक बारी गुरु महाराज ने आज्ञा दित्ती, "जाओ, मेरी कुल्ली गी फूकी आओ, मेरी कुल्ली गी अग्ग लाई आओ।" सारे चेले आखन लगे, "गुरु दे घरा गी कि'यां अग्ग लानी? गुरु दे घरा गी अग्ग लाओ ते पाप लगदा।" लेकिन संदीपनी मुनि ने आखेआ हा, "भई लोको, गुरु दे घर गी अग्ग लाने गी पाप नेईं लगदा। कैं? क्योंकि गुरु दी आज्ञा ऐ कि मेरा घर फूकी आओ, जाओ।" सब तो बड्डी होंदी गुरु दी आज्ञा। ते मैं गुरु दी आज्ञा दा पालन करना ऐ। गुरु ने आखेआ, "मेरी कुल्ली फूकी आओ," ते मैं फूकी ओड़नी मैं। जिसलै संदीपनी मुनि ने कुल्ली फूकी ओड़ी अपने गुरु दी, गुरु महाराज प्रसन्न होइयै आखन लगे, "एह् जिन्ने बी मेरे चेले हे, एह् सारे पूर्ण शरणागत नेईं मेरे। एह् क्यों, कैसे, एह् प्रश्न उठांदे हे।" लेकिन संदीपनी मुनि ने केह् कीता? अपने गुरु दी आज्ञा दा पालन कीता। गुरु महाराज ने आखेआ, "मंग, मेरे कोलों केह् मंगना ऐ?" आखन लगे, "गुरु महाराज, मैं केह् मंगी सकना ऐ? मेरी बुद्धि बड़ी निक्की ऐ।" आखन लगे, "जा, मैं तुगी वरदान दिन्ना, जेह्ड़ा चर अचर परमात्मा, पूरी सृष्टि दा जेह्ड़ा मालक ऐ, जेह्ड़ी सारी सृष्टि दा मालक ऐ, जिस समय ओह् लीला करने वास्ते आग, ते तेरा इयो चेला बनग।" तां कृष्ण भगवान जेह्ड़े हे, संदीपनी मुनि दे आश्रम पढ़ने वास्ते गे हे उज्जैन दे विच। उइयां सारी कुल्ली ढाई ओड़ी, हैं? जिसलै सारी कुल्ली ढाई ओड़ी, आखन लगे, "चलो, जेह्ड़े दो पैसे जोड़े दे ऐ, हून कोई नमां घर बनाई लैंदे आं, कुल्ली ते टुट्टी गै गेई ऐ।" गुरु दी गद्दी उत्थै लग्गी दी ही, आखन लगे, "गुरु महाराज, हून नीहां कड्ढनियां न ते गद्दी चुक्कनी पौनी ऐ।" ते गद्दी मत्था टेकेआ, आखन लगे, "गुरु महाराज, जिस समय घर बनी जाग ते गद्दी में रक्खी ओड़गे, माफ करो।" गद्दी चुक्की ते चुक्कियै गद्दी साइड च रक्खी। जि'यां केही कन्नै, गैंती कन्नै ओह् जगह पुट्टन लग्गे ऐ, अज्ज जि'यां गैंतियां केहियां कन्नै ओह् जगह नीहां पुट्टन लग्गे न, ते उस नीहां दे विचों केह् निकलेआ? इक सोने दे मोहरां दी देग निकली विचों, जित्थै गुरु महाराज दा आसन लग्गे दा हा, जित्थै गुरु महाराज ने बैठियै पूरी रात कीर्तन कीते दा हा। आंदे ही आखेआ हा ना गुरु महाराज जी, जे मेरा मैह्ल होंदा ते मैह्ला च तुहानू बठांदा। गुरु महाराज ते जनी जान होंदे ऐ, संत लोक ते जनी जान होंदे ऐ। उन्हां ने ओह्दे मना दी बुज्झी लेई कि इसी मैह्ल दी इच्छा ऐ, जित्थै बैठियै सत्संग कीता, उत्थै अंदर मोहरां दी देग प्रगट करी ओड़ी। जित्थों गुरु महाराज दी गद्दी लग्गी दी ही, जिसलै ओह् जगह पुट्टी ते इत्थों केह् निकलेआ? सोने दी मोहरां दी देग निकली। वाह, परमात्मा और गुरु दी लीला कोई नहीं जानी सकदा। जिसलै दूई बारी गुरु नानक देव जी कोई साला बाद चक्कर लग्गेआ, ते मर्दाना आखन लगा, "गुरु महाराज जी, इत्थै कुल्ली होंदी ही, जेह्ड़ी ढाइयै गे हे असें, कुल्ली कुतै लब्भा दी निं ऐ। चलो उं'दे कोल जंदे, उ'नेंगी आखदे, गुरु महाराज आए दे न, गुरु महाराज दे चरण पुआई लैओ।" महाराज, गुरु महाराज आखन लगे, "जिस घर चरण पाए हे ना, एह् उइयो मैह्ल ऐ, इत्थै मैह्ल बने दा। जा, उसी आखी आ कि गुरु नानक देव जी आए दे न।" हैं? जि'यां गुरु नानक देव जी आए, ते जि'यां ओह् बंदा बाहर आया, दौड़दा आया, गुरु दे चरणां च पेई गेआ। कोई होर होंदा ना, ते उन्नै आखना हा, "ना भी ना, मैह्ल बनी गे, बड़े मैह्ल चबारे बनी गेदे, कुतै गुरु नानक देव जी फिर निं आखी ओड़न कि जाओ ओह्दा घर ढाई आओ।" एह् ते ओह् इंसान करदा जेह्दी पूर्ण शरणागति नेईं होई दी होवे। आखन लगे, "जाओ, बुलाइयै लेआओ, उसी आखो गुरु महाराज आए दे न।" जि'यां पता लग्गेआ गुरु महाराज आए दे ऐ, दौड़दा आया और आंदे गुरु महाराज दे चरणां च पैर रखेआ ते रोन लगी पेआ, "सच्चेआ पातशाह, मना दी इच्छा ही कि मैह्ल होंदा ते गुरु दे चरण पुआगा। मैं ते सच्चेआ पातशाह तेरे कन्नै गल्ल भी नहीं कीती, लेकिन तू मना दियां बुज्झने आह्ला, तू मेरे मना दी बुज्झ लेई। जित्थै बैठियै प्रभु तू सत्संग कीता हा ना, उस स्थान दे विचों सोने दे मोहरां दी देग बड्डी निकली, जिसी बेचियै, दिक्खो, अज्ज मैं एड्डा बड्डा मैह्ल बनाए दा, गुरु महाराज थुआढ़ा कमरा बनाए दा, थुआढ़ी गद्दी लाई दी ऐ, आओ इत्थै बैठो और बैठियै सत्संग करो।" तुस, कथा ते बड़ी लंबी ऐ, लेकिन आओ संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने कि भगवान दा सुंदर नाम सनाओ। हून संत भगवान बैठे दे होन ते अच्छा भी नहीं लगदा, तो संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने कि अपनी पवित्र वाणी दे नाल भगवान दा श्री हरि नाम संकीर्तन श्रवण कराओ। जय श्री राम। हरे राम। प्रथम गुरु जी को वंदना, द्वितीय आदि गणेश, तृतीय सिमरो मां शारदे, मोरे कंठ करो पार रे। स्वर को देती माँ सरस्वती, मेरे सतगुरु देते ज्ञान। गुरु बिना ज्ञान अज्ञान है, चाहे पूछ लो वेद पुराण। गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णु, महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बोलो गौरी गणेश भगवान की, उमापति महादेव की, सतगुरुदेव भगवान की। जयकारा मां शेरावाली दा, बोलो सच्चे दरबार की, सियावर रामचंद्र भगवान।